रायगढ़ जिला पुसौर विकासखंड के ग्राम बेलपाली में साप्ताहिक बाजार के शुभारंभ अवसर बेला में रायगढ़ विधायक, छत्तीसगढ़ शासन वित्त मंत्री श्री ओपी चौधरी जी के माता जी कौशल्या देवी चौधरी जी के कर कमलों से बाजार हाट के फीता काट करके साप्ताहिक शुक्रवार बाजार के शुभारंभ ल किया गिस हवय, जहां साप्ताहिक बाजार के शुभारंभ अवसर बेला में जिला पंचायत सदस्य भागवती डोलनारायण नायक, जनपद पंचायत पुसौर अध्यक्ष हेमलता हरिशंकर चौहान, जनपद सदस्य गोपी चौधरी, बलराम पटेल सहित क्षेत्रीय जनप्रतिनिधिगण की उपस्थिति में हाट बाजार के शुभारंभ ल किया गिस हवय, जहां साप्ताहिक बाजार के शुभारंभ पश्चात में अतिथि देवो भव गण मन के स्वागत सत्कार ला गुलदस्ता भेंट कर किया गिस हवय, जहां मुख्य अतिथि रायगढ़ विधायक जी के माता जी कौशल्या देवी चौधरी जी के बाजार हाट प्रांगण ठौर में बेलपाली में मोतीचूर के लड्डू ले तुलादान कर बाजार शुभारंभ अवसर ला गरिमा रूप प्रदान किया गिस हवय, जहां बाजार हाट पसरा ठौर में अतिथिगण मन जाकर के व्यापारी वर्ग, कोचिया, दुकानदार मन से भेंट मुलाकात कर सामान के खरीदारी ल घलोक करिन हवय अउ दुकानदार व्यापारी वर्ग ल सहूलियत प्रदान करे के खातिर म आने वाला 5-6 महीना तक निशुल्क बाजार संचालन के बात ल घलोक कहिन हवय, जहां व्यापारी मन ल बाजार के चालान दानगादी से राहत घलो मिल सके। उक्त शुक्रवार बाजार हाट के शुभारंभ में ग्राम पंचायत बेलपाली सरपंच महोदया सत्यभामा सिदार, उप सरपंच ब्रजेश पटेल, सचिव रूपलाल चौहान, दिलेश्वर पटेल, विनोद महंत सहित समस्त पंचगण अउ ग्राम पंचायत बेलपाली कुंजे डबरी के समस्त ग्रामवासी मन के विशेष योगदान ल घलो देखा गिस हवय। हाँ। देखा, गांव में एक ठो बाजार, हाँ, के व्यवस्था करना बहुत बड़ी बात है। जैसे हमारे दिलेश्वर भैया सोचिन हे, विचार करिन हे कि हमारे आसपास के लोग मन के, मतलब जो समस्या ला देखिन होही, ये गांव घर में जो रथे तेच जानथे, बाहर के मन नहीं जाने। तो वो सब ला हमारे दिलेश्वर भैया ह समझिस हे, जानिस हे, और लोगों के जो कठिनाई जो लगिस हे मन ला, कि भाई लोग मन ला कितना परेशानी होथे, वो सब ला विचार करते हुए यहाँ बाजार लगाए के बहुत मेहनत करके यहाँ पे इकट्ठा करिन हे कि हम यहाँ बाजार हमको लगाना है। मोला भी बताए रहिन हे भैया मन। तो ये बहुत खुशी की बात है कि आज बाजार के शुभारंभ हो गिस। और यहाँ के जो व्यापारी भाई मन ला और लोग मन ला देख के बहुत खुशी होथे, ये मन के जो उत्साह है कि हमारे गांव में बाजार हो गिस हे करके, जो खुशी है चेहरे में पूरा झलकत हे। अब मोला भी बहुत खुशी होइस यहाँ आके, बहुत अच्छा लगिस। ठीक, धन्यवाद।